नशे दे खलाफ बच्चें गी जागरूक करना, ग्राएं पिंडें च स्पोर्ट्स एक्टिविटियां बढ़ानियां ताकि बच्चे नशें कोला दूर होन। परगवाल दे बिच जो सीमावर्ती इलाका ऐ पूरा बार्डर दा, परगवाल दे बिच परगो स्पोर्ट्स क्लब दी बक्खी दा इक वालीबाल टूर्नामेंट कीती गेई। आर्मी ने बी सैह्योग दित्ता, ब्रिगेडियर आनंद कुमार उत्थे मुख्य अतिथि आए। तहसीलदार मनजीत सिंह ने इस टूर्नामेंट दा इनागुरेशन कीती, ओह् असें खबर बी चलाई। एह् काफी दिन चली टूर्नामेंट, हुन खत्म होई। और फाइनल मैच जेह्ड़ा परगवाल ए ते परगवाल बी they बिच होया, जेह्दे च परगवाल ए दी टीम जेह्ड़ी ऐ ओह् जित्ती। लोकल जेह्ड़े उत्थै एक्स सर्विसमैन ने, उंदा ते परगो स्पोर्ट्स क्लब दा, इ'नें रलियै इस वालीबाल टूर्नामेंट दा आयोजन कीता हा। परगवाल तुसेंगी पता गै इक आइलैंड ऐ पूरा, इक नंबर सूबे दा अंदर जाओ ते जे दूई बक्खी दा औना, दरेआ आह्ली बक्खी दा, ते फिर इंद्री पत्तन दा आओ। इक ऐसा इलाका ऐ जेह्ड़ा इक बक्खी दरेआ चनाब ऐ, दूई बक्खी बार्डर पाकिस्तान दा लगदा ऐ। हर बारी इत्थै लोकें गी मार पौंदी, कदें पानी दी ते कदें उद्धरा गोलीबारी दी। लेकिन इस इलाके बिच बी अजें बी जेह्ड़े एक्स सर्विसमैन ने, ओह् शहीदें दी याद दे बिच इ'यै लेह् फंक्शन करवांदे रौंह्दे न। और जेह्ड़ी वालीबाल टूर्नामेंट होई ऐ, एह् इक बड़ी अच्छी ही उद्धर दे यूथ आस्तै। और इस दा टूर्नामेंट दा सफल जेह्ड़ा आयोजन कीता गेआ, समाप्त बी होई और मते सारे मैच बी होए। 16-17 टीमां जेह्ड़ियां हां, ओह् हियां। ओह्दे च जेह्ड़े ऑर्गेनाइज कराने आह्ले उं'दे में नांऽ दस्सी ओड़ना, विक्की सिंह हे, और जेह्ड़ा कमेंट्री करा दे ओह् कपिल सिंह हे। ओह्दे बाद च ब्रिगेडियर कुमार आनंद जेह्ड़े मुख्य अतिथि हे उस दिन, और कैप्टन जेह्ड़े हे दौनें टीमें दे, इक आकाश सिंह, इक विशु सिंह। ते ओह्दे बाद जेह्ड़े एक्स सर्विसमैन कम्युनिटी ऐ, धनत्तर सिंह, राजू सिंह, जसवंत सिंह, ध्रुव सिंह, श्याम चिब ते परशोत्तम सिंह, एह् तमाम जेह्ड़े लोक हे, इ'नें इस टूर्नामेंट दा आयोजन कीता हा ताकि यूथ जेह्ड़ा ऐ ओह् स्पोर्ट्स आह्ली बक्खी आए, ना कि नशे आह्ली बक्खी जाए। ते साथियो, तुस दिक्खा दे ओ the news room 24 आवाज, ते अ'ऊं आं पवन शर्मा। तुं'दी सरकार, तुं'दे मुद्दे, इक नमें एपिसोड च तुं'दा मता मता स्वागत। हुन अग्गें चलने आं, इक होर मसला आए दा बड़ा इंपार्टेंट, एह् ऐ विजय कुमार शर्मा होरें भेजे दा ऐ, और सतीश शर्मा जेह्ड़े मंत्री न, उं'दे आस्तै स्पैशल मैसेज ऐ कि इक बिट्टू राम होर न, एह् रौह्ने आह्ले न ग्रां संडल दे, ब्लाक चौकी चौरा, विधान सभा छंब, खौड़ छंब जेह्ड़ी ऐ। एमएलए जेह्ड़े जित्ते दे इसलै मंत्री सतीश शर्मा होर। बिट्टू राम कुसै दी दुकान पर कम्म करदा ऐ, दो कमरे, दो पक्खे लग्गे दे न, बल्ब न, ते इक फ्रिज ऐ, ते 4400 रपेआ म्हीने दा बिल आई गेआ, 4441 रपेऽ। और हालत एह् होई दी उस बंदे दी कि दौड़ी दौड़ी थक्कियै डिपार्टमेंट आह्लें कोल, कोई नहीं सुना दा, और गुस्से च आनियै उ'नें मीटर माटर पुट्टियै बाह्र सुट्टे। ओह् आखदे सुनवाई कोई नहीं गरीबें दी। ऐसे ऐसे घर न जित्थै सब कुछ चला दा, उत्थै बिल जेह्ड़ा आवा दा कोई 1200, 1300। इस गरीब बंदे दा 4400 रपेआ, 41 रपेऽ बिल आई गेआ। पैह्लें बी इक बारी इक बिल आया, असें मुद्दा चुक्केआ हा ते मंत्री सतीश होरें ओह्दे च उं'दी टीम ने जेह्ड़ी पैह्ल कीती ही, ओह् डिपार्टमेंट दे लोकें कन्नै मिलियै ओह् बिल जेह्ड़ा स्हेई करवाया हा। और अज्ज बी अस उम्मीद करने आं कि मंत्री सतीश शर्मा, जेह्ड़ी उं'दी टीम ऐ, यूथ विद सतीश, ओह् एह्दे पर संज्ञान लैङन, बिजली डिपार्टमेंट दे अधिकारियें कन्नै गल्ल करियै एह्दा बिल दा बी कोई समाधान होई जा, नेईं ते गरीब बंदा बेचारा 4500 रपेआ कुत्थूं देगा म्हीने दा बिल? और इस बक्खी मंत्री साहब अग्गें अपील ऐ कि एह्दे पर जल्दी संज्ञान लैता जा। एह् लैओ, साढ़ा बिजली दा बिल दिक्खो किन्ना आए दा, साढ़े घर कोई मुलाजम बी निं ऐ। अग्ग ला दी बिजली दे बिल्ले दी, सुट्ट फाटियै, सुट्ट मीटर बी फाटियै, चुक्कियै सुट्ट परे। अग्ग ला दी, मीटर दा केह् फायदा साला इं'दा मीटर दा, हैं? थुआढ़े हत्थ बी निं कंबदे हैन थुआढ़े, जिसलै बिजली दा बिल लिखदे ओ, इं'दा मीटर दा लाना केह् फायदा? जां तुस घटा करियै रीडिंग चैक करो निं ऐ, हैं? जेह्ड़ा मुलाजम ऐ कोई ग्रां बिच जां कुतै बी ऐ, नुहाड़ा बिल कुसै 80 रपेऽ, कुसै 90 रपेऽ, कुसै 150-200 रपेआ। जेह्ड़ा गरीब बंदा, जेह्ड़ा ध्याड़ी लाना बंदा, नुहाड़ा 500, 1000, 2000, तुस घरा गै तुस बिल भरी ओड़दे तुस। पराना बिल नुहाड़ा 500 होना, नुहाड़ा अगला म्हीना 800-900 भरी ओड़दे, हैं? थुआढ़े हत्थ बी कंबदे न। थुआढ़े हत्थें थुआढ़े डुंडुए थुआढ़े कीड़े पौन थुआढ़े। थुआढ़े पैह्लें बी ऐ हे द'ऊं त्रै, ओह् बी रब्ब दे प्यारे होई गे, उं'दी बी इ'यै हालत ही। घरा बिल भरी ओड़दे हो, हैं? थुआढ़ी बी इ'यै हालत होनी ऐ। तुसें कुत्ते दी मौती मरना तुसें। तुसें बी रब्ब दे कोई अग्गें कोई हिसाब कताब देना होगा। प्रधानमंत्री ने उस बेल्लै आखेआ, जेह्दे घरा कोई मुलाजम नेईं होग, ओह्दी बिजली फ्री होनी। दूई बक्खी ऐ परगवाल दा मुद्दा इक होर ऐ, जि'यां पैह्लें तुसें दस्सेआ, इक होर परगवाल दा। राम स्वरूप शर्मा होर ने, जेह्ड़े पूर्व सरपंच ने, और उं'दे कन्नै मते सारे लोक होर, इ'नें डायरेक्टर स्कूल एजुकेशन गी इक लैटर लिखेआ कि परगवाल दे बिच स्कूल दे बिच लैक्चरर ते मास्टर ग्रेड टीचरें दी बड़ी कमी ऐ। जेह्ड़े ऐ हे उत्थूं दा उ'नेंगी शिफ्ट कीता गेआ ऐ, ओह् बेचारे इत्थै लग्गे दे, उ'नेंगी चुक्कियै कुतै होर अटैच करी ओड़ेआ। और उ'नें डिमांड कीती ऐ कि साढ़ी गल्ल सुनी जा, बार्डर इलाका ऐ, बच्चें दी पढ़ाई खराब होआ दी ऐ, इस करियै इत्थै जेह्ड़े टीचर ने उ'नेंगी दोबारा डिप्यूट कीता जा, जेह्ड़े मास्टर ग्रेड ने जां लैक्चरर ने। और पूरी डिटेल दे बिच उ'नें बीडीओ स्कूल दे तुस फोटो बी दिक्खी सकदे ओ, और पूरी डिटेल दे बिच ओह् दस्सा दे न कि सानूं केह् केह् चाहिदा। एह् तुस सुनेओ राम स्वरूप शर्मा होर न, परगवाल दे एक्स सरपंच। कि साढ़े हाई सकैंडरी स्कूल च लैक्चरार दी पोस्टां घट्ट न और जेह्ड़े टीचर, जेह्ड़े पंज टीचर, दो मास्टर ग्रेड दे टीचर, एह् इत्थूं दे टीचर जेह्ड़े न, नौकरी ओह् इत्थै करा दे न, ड्यूटी उं'दी इत्थै ऐ, लेकिन उ'नेंगी अटैचमेंट करियै जम्मू दी तरफ लाए दा। तो में एह् गल्ल आखना चाह्न्नां डीसी साहब गी और डायरेक्टर साहब गी कि जेह्ड़े बच्चे तुसें, जेह्ड़े टीचर जेह्ड़े उत्थूं दा चुक्के न, उ'नेंगी बापस आंदा जा, और दो मास्टर ग्रेड दे ओह् बी टीचर जेह्ड़े न, उ'नेंगी बापस आंदा जा, और पंज जेह्ड़े लैक्चरार घट्ट न, पिछली बार बी पोस्टां वेकेंट न, और उ'नेंगी बकायदा पोस्टां जेह्ड़ियां फिलअप कीती जान। तो मेरा कहने दा मतलब एह् ऐ कि डीसी साहब अग्गें रिक्वेस्ट ऐ और डायरेक्टर साहब अग्गें रिक्वेस्ट ऐ कि साढ़ा बार्डर एरिया ऐ और बार्डर पर रौह्ने आह्ले अस लोक आं, इक बार्डर दी हिफाजत करा दे आं और साढ़े बच्चे जेह्ड़े न, उ'नें बच्चें दी पढ़ाई जेह्ड़ी ऐ ओह् वेस्ट जा दी ऐ, उं'दी पढ़ाई नेईं होआ दी ऐ। टीचरें दे बगैर, मास्टर ग्रेड दे बगैर, लैक्चरर दे बगैर। इस लेई पिछला बी जेह्ड़ा रिजल्ट आया, में बहुत धन्यवाद करना प्रिंसिपल साहब दा, परगवाल दे हाई सकैंडरी साहब दा, और प्रिंसिपल जी दा, कि जि'नें पिछली बार जेह्ड़ा एह् रिजल्ट निकलेआ, अच्छे नंबर लेइयै बच्चे पास होए न, एह्दा श्रेय जेह्ड़ा जंदा ऐ प्रिंसिपल बी साहब गी जंदा ऐ। लेकिन ओह् जेह्ड़े पंज लैक्चरर हे, उ'नें लोकें, उ'नें टीचरें बकायदा बच्चे गी पढ़ाया, जिं'दे रिजल्ट अच्छे आए। लेकिन अज्ज ओह् टीचर, लैक्चरर जेह्ड़े पंज पोस्टां खाली न, में इक्कै आखने दा मकसद ऐ कि बार्डर पर रौह्ने आह्ले बच्चे, इ'नें पढ़ाई जेह्ड़ी ऐ बड़ी, पढ़ने लेई बच्चे परेशान होआ करदे न। मेरी इक्कै रिक्वेस्ट ऐ कि जल्द कोला जल्द लैक्चरर दी जेह्ड़ियां पंज पोस्टां न, ओह् फिलअप कीती जान। ओह्दे बाद च अग्गें चलने आं जी, किसानें दी समस्या जेह्ड़ियां न, ओह् हर जगह इक्को लेइयां न। ओह् कोई बी डिस्ट्रिक्ट हो, उ'नेंगी मुआवजा निं टाइम पर थ्होंदा, फसलें आस्तै बीऽ, हैल, बड़ी दिक्कत होंदी। रियासी दा ग्रांऽ ऐ मनसू, ओह्दे च किसानें दा इक डेलीगेशन जेह्ड़ा, उं'दी इक बैठक होई। ओह्दे बिच जेह्ड़े कांग्रेस किसान सैल दे प्रधान न भरत प्रिय और बाकी जेह्ड़ी उं'दी टीम ही, ओह् सारे उत्थै गेदे हे और उ'नें उत्थै जाइयै उं'दे किसानें कन्नै गल्ल कीती, जेह्दे च अजय सलारिया, ओह्दे कन्नै कमल सिंह, बचन मगोत्रा ते मोनिंदर शर्मा, एह् सारी टीम ने किसानें कन्नै गल्ल करियै उं'दे जेह्ड़े मुद्दे हे ओह् सुने न और सरकार अग्गें अपील कीती ऐ कि किसानें गी तंग मत कीता जा, उं'दे जेह्ड़े मुद्दे न ओह् जल्दी कोला जल्दी हल कीते जान। एह् मनसू रियासी दे बिच बैठक होई ही। तुसें प्रॉब्लम्स बोलियां, बारी बारी में उ'नें एड्रेस करङ। केह् अजय सर, है ना? ते जेह्ड़े हल मेरे कोला होई सकदे न, ते ओह् में करी बी सकना कोशिश कि हल कीते बी हैन कुछ किसानें दे, और करा दे बी आं। असें जम्मू कश्मीर दा, मेरे ख्याल च किसान कांग्रेस ने कोई कोना नहीं छड्डेआ, चाहे ओह् कश्मीर हा, रजौरी हा, पुंछ हा, कठुआ, सांबा, जित्थै जित्थै साढ़े किसानें दी कोई दिक्कत, कोई परेशानी ही, मीडिया दे माध्यम कन्नै उं'दे बिच जाइयै किसान कांग्रेस ने उसी हल करने दी कोशिश कीती। और जेह्ड़े जेह्ड़े मुद्दे असें दस्से, ते में तुसें यकीन करियै आखां कि मेरी बात च इन्ना दम ऐ कि अगर में सरकार दे कुछ आखां ते मेरी गल्ल ओह् मोड़ी ओड़न, ते फिर लीडरी करने दा केह् फायदा? ओह्दे बाद च हून अग्गें चलने आं, इक वीडियो साढ़े कोल होर ऐ, एह् ऐ बनतला ठट्ठर, जेह्ड़ा अप्पर ठट्ठर ऐ बनतला दा। रोड दी बड़ी खस्ता हालत ऐ। रजत शर्मा होरें इक वीडियो भेजे दा ऐ कि इत्थै ब्लैक टाप कीता जा ते रोड च खड्डे जेह्ड़े न ओह् बी मुक्त कीते जान, ताकि इस इलाके दे लोकें गी बी अच्छा रोड जेह्ड़ा ऐ लब्भी जा। और उं'दी डिमांड ऐ कि कंसर्निंग एमएलए एह्दे पर संज्ञान लैन और डिपार्टमेंट दे लोक बी ब्लैक टॉपिंग करन और जेह्ड़ा रस्ता खराब होए दा पूरा उसी ठीक कीता जा। उ'नें पूरा वीडियो बनाइयै भेजे दा कि इस इलाके च चलना बड़ा मुश्कल होई गेदा ऐ। एह् तुस वीडियो दिक्खेओ, रजत होरें भेजे दा बनतला अप्पर ठट्ठर दा। ओह्दे बाद साथियो, इक मुद्दा होर, एक्स चेयरमैन न सुदेश कुमार होर, दयाला चक, उत्थै 2 दिन पैह्लें किसानें पर, जेह्ड़े दुकानदार हे, उ'नें प्रदर्शन कीता सुदेश कुमार हुंदी नेतृत्व च कि नेशनल हाईवे अथॉरिटी ने जेह्ड़े अंडरपास बने दे न, ओह् रस्ते बंद कीते दे न, क्रॉसिंग करने च बड़ी ज्यादा दिक्कत आंदी ऐ। अद्धे लोकें दा कम्म इस साइड रेही जंदा, अद्धे दा उद्धर पेदा ऐ। क्रॉस करने आस्तै दूरा फिरी जाने पौंदा, सामनै रेलवे स्टेशन बी ऐ। और प्रोटेस्ट करने दे बाद च अज्ज जेह्ड़ा ऐ उत्थै जेह्ड़ा ओह् जेह्ड़े अंडरपास हे, उत्थै रस्ते बनाई दित्ते गे न। और अज्ज उ'नें वीडियो बनाइयै भेजे दा, इक प्रोटेस्ट दा बी दिक्खी सकदे ओ, और दूआ एह् कि नेशनल हाईवे अथॉरिटी ने उं'दी गल्ल मन्नी लेई ऐ। और जेह्ड़े दुकानदार हे, जेह्ड़े बेचारे इन्ने चिरा दे परेशान होए दे, उ'नें बी थोह्ड़ी अज्ज राहत लब्भी ऐ। देखिए, ये जो, इधर घुमाइए आप, ये जो जहाँ पर ब्रिज बनाया हुआ है, अंडरग्राउंड ब्रिज बनाया हुआ है, और इधर घुमाइए ऊपर सामने, ये रेलवे स्टेशन को जाता है रास्ता। ये सामने जम्मू से आता है, सर्विस लेन है, इसके ऊपर एनएच जा रहा है और इसके आगे दोनों ब्रिज जो आपस में जुड़ जाते हैं, जहाँ से एनएच पठानकोट को जाता है, एक एनएच जाता है जम्मू को। तो ये सारे जहाँ के दुकानदार हैं, शॉपकीपर है, बिजनेसमैन है, जहाँ पर प्रतिदिन जहाँ काम करने के लिए आते हैं, इनको क्रॉस करने के लिए, इनके पास जो रिपेयर का काम करवाने आते हैं, जो गाड़ियाँ ठीक करवाने आते हैं, उनको क्रॉस करने में बहुत ज़्यादा दिक्कत है और बाल बाल वो बचते हैं, प्रतिदिन बाल बाल बचते हैं। और नेशनल हाईवे के खिलाफ आज इन्होंने अपनी आवाज़ उठाते हुए ये कहा है कि नेशनल हाईवे अथॉरिटी जो है वो किस घड़ी की प्रतीक्षा कर रही है, जहाँ पर कोई 10, 20, 50 बंदे का एक्सीडेंट होगा, कोई कैजुअल्टी होगी, कोई एम्बुलेंस के सायरन बजेंगे, जहाँ पर कोई बहुत बड़ा हादसा होगा, उसका इंतजार कर रहे हैं। एक तो नेशनल हाईवे जितना भी रोड बना है, लोगों की फैसिलिटी सुविधा के लिए बना है, चाहे वो एनएच ऊपर बना है, चाहे सर्विस लेन है, चाहे अंडरग्राउंड ब्रिज है, चाहे ओवरफ्लाई ब्रिज है, तो लोगों की सुविधा के लिए है, ना कि असुविधा के लिए। अब जब लोगों को असुविधा हो रही है, उस पर नेशनल हाईवे अथॉरिटी गौर नहीं कर रही है। अब लोगों को हाय हाय करना पड़ रहा है, हमारी मांगें पूरी करो। तो ये जो जहाँ पर नेशनल हाईवे ना, ये इनका कार्यशैली है, इस पर बहुत ज़्यादा प्रश्न चिन्ह उठाए जा रहे हैं। ते साथियो, एह् साढ़े कोल अज्ज दे फोटो वीडियो मुद्दे। ते कल फ्ही मिलगे इक नमें एपिसोड च। प्रोग्राम गी पूरा दिक्खेआ, लाइक करेओ, शेयर करेओ और कमेंट्स भी जरूर करेओ। और खबर दे जेह्ड़ा कैप्शन ऐ, ओह्दे च असें अपना मोबाइल नंबर दित्ते दा, ओह्दे पर अपने फोटो वीडियो मुद्दे जो तुं'दे न, ओह् सानूं भेजदे र'वो।